जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज एक ठन ना दिल के दर्द आप मन के संग म ना शेयर करत हूँ। मैं वीडियो बनाए, आप मन लाइक करा, सपोर्ट करा, शेयर करा, बहुत कन प्यार दिया और मैं आगे बढ़ गए। ये सब कैसे पॉसिबल होइस? तुमन के ना प्यार से। मोला ना कभू भी, कभू भी एक ठन भी वीडियो म मोर परिवार मन के न लाइक, न कमेंट, न शेयर। यहाँ तक कि यदि मोर कोई मिल गिस है ना प्रशंसक, और मोर प्रशंसा करत हे, त ओ मेर मोर यदि रिश्तेदार मन खड़े हे ना, रिश्तेदार म खून के भी शामिल हे और अइसना वाला रिश्तेदार मन भी शामिल हे, त ओ मेर से हट जाथे। ओ मोला पसंद नहीं आए कि सामने वाला मोर करा मतलब हाथ मिलाथे कि thank you कहथे, अइसने मतलब बहुत अच्छा वीडियो बनाथा, ऐसे वैसे करके, त ओमन ना ओ मेर खड़े भी नहीं रहे। सबसे बड़े दुख के बात का है बताओ, मैं अपन बाबू नोनी मन ला भी कथों कि मोर वीडियो ला ना मतलब शेयर कर दे करा, मतलब हम ही मन के चार झन, मतलब मोर पति के मा, अपन पापा के मा मतलब, और मोर बाबू के मा नोनी कर देवा, नोनी के मा बाबू कर देवा, मोर मा कर देवा। का है ना, ऐसे रथे कि ना जतका वीडियो शेयर होथे ना और देखे जाथे, ओतका है ना मतलब यूट्यूब हो चाहे फेसबुक, ओ वीडियो ला ना प्रमोट करथे, मतलब कि त एमन ला मैं बार-बार गुहार लगात रथंव, परंतु ना सोचा मोर खुद के जन्माए लइका मन, मोर पति सहयोग नहीं करे। हो सकत हे एमन ला पसंद नहीं आत होही मोर वीडियो बनाना ये वो, त मैं तो सबके पूरा ड्यूटी करने के बाद मैं वीडियो बनात हूँ, अपन नींद ला त्याग के, अपन आराम ला त्याग के वीडियो बनात हूँ। तभो ले एमन ना मोला सहयोग नहीं करे। त ए बात के मतलब मोला थोड़कन दुख लग जाथे। अउ मैं एक बात बताऊं, जतका बहिनी मन तुमन आत हा ना सोशल मीडिया म, अपन बल पे आहू, है ना, कोनो तुहला सहयोग कर दिही, तुहला कोनो प्रमोट कर दिही, ऐसे बिल्कुल नहीं है। अपन दिमाग, अपन मेहनत ही तुहला करे परही। कोई कोई के परिवार रथे जेमा बहिनी भी सहयोग कर देथे, भाई भी सहयोग कर देथे, लइका मन भी सहयोग कर देथे, पति भी सहयोग कर देथे। पर कई झन क्रिएटर हो सकत हे मोर कस ना, जेला कोई के सहयोग नहीं मिलना है, पर हिम्मत नहीं हारना है, है ना। आप मन ला आपके परिवार के मन समझे चाहे झन समझे, दूसर मन जरूर समझही। काबर ना, ओमन ला ना आपके मतलब उन्नति और अवनति से कोई लेना देना नहीं है। हाँ, आपके फ्रेंड मन भी आप ला सहयोग नहीं करही, जे मन आपके संग में पढ़े हे, लिखे हे, मतलब, है ना, मतलब जे मन तुमला प्रत्यक्ष रूप से जानत हे ना, ओमन सहयोग नहीं करे। जे मन अप्रत्यक्ष रूप से जानत हे, ते मन सहयोग करही। काबर ना, ओमन ले आपके उन्नति अवनति कोई से मतलब नहीं है। त बस ये थोड़कन दिल के पीरा रहिस हे ना, तेला बोले बर आए रहे हूँ। अभी बनाहा कॉमेडी वाला वीडियो, मैं अइसना हार मानने वाला औरत में से थोड़ी हूँ ना, ना, ना। तुमन के बहिनी ना भारी हिम्मती है। हाँ, थोड़कन अउ बढ़े मोर सब्सक्राइबर मन, फिर मैं ना तुमन ला अपन जिंदगी के सही कहानी एक दिन शेयर करिहा कि मैं कतका स्ट्रगल करके और कहाँ से कहाँ पहुँचे हूँ। ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दया बनाए रखिहा।